ओलगी जोहार हुरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम हुरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन सीजीएल एग्जाम यानी कि 28 तारीख जे 28 जनवरी 2024 उल्ला जे मंजकी रहचा एग्जाम, अइय्या ता पेपर 2 ता एन मेन्ता निमन नन्ताआ लक्कन। तो औंदा मतलब अउला शुरू उल्ला एन यानी कि पहला पार्ट नू 1 टू 50 नन्ताचका रहचकन। तो इन्ना एन निमन 51 ती नन्तओन हाँ। तो एरा देरी मल ननोत नाम और ई मेन्ता गही उतारन अख़ओत हाँ। तो एरा 51 गही मेन्ता बआ लगी का रमिया सन्नी तंगदासिन एकसन तइया लगी। Option number A Assam, option number B Bhutan, option number C Nepal, option number D Ranchi. तो इदी गही माने उत्तारा ऑप्शन नंबर D मनो कालो। रमिया जे रहचा आद सन्नी तंगदासिन राँची तइया लगिया हाँ। तो एरा निम्है बअना रई का टीपन हूँ तेंगके चिके। तो ई कत्था जे रई ईद उढ़ारी टीप ती होचका रई हाँ। और क्वेश्चन नंबर 52 रई का नम्है हीरा नागपुर नू निंदका रई। ऑप्शन नंबर A सोना रूपा, ऑप्शन नंबर B कोइला, ऑप्शन नंबर C पन्ना, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो एरा ई मेन्ता गही माने उत्तारा मनो कालो का नम्है हीरा नागपुर नू सोना रूपा निंदकी रई। तो इदी गही माने उत्तारा ऑप्शन नंबर A नू A मनो कालो हाँ। एरा क्वेश्चन रई 53, रमिया गही संगिय इन्नु ने मल रहचा। तो ऑप्शन नंबर A तितरी, ऑप्शन नंबर B एतवारी, ऑप्शन नंबर C बिगैन, ऑप्शन नंबर D कर्मी। तो इदी गही माने उत्तारा मनो कालो, रमिया गही संगे मल रहचा। तो आद हिके ऑप्शन नंबर D, यानी कि कर्मी जे रहचा, रमिया गही संगे मल रहचा। और ई मेन्ता हूँ उढ़ारी टीप ती दिम होचका रई हाँ। और क्वेश्चन नंबर 54 रई का झगड़ूस मइय्याँ ने सक नना लगिया। Option number A Budhni, option number B Sumri, option number C Tumpa, option number D इबड़ा हुरमी। तो इदी गही माने उत्तारा मनो कालो का ऑप्शन नंबर A, झगड़ूस गही ख़ई जे रई बुधनी आद झगड़ूस मइय्याँ सक नना लगिया। तो ऑप्शन नंबर A इदी गही माने उत्तारा मनो कालो हाँ। और क्वेश्चन नंबर 55 रई का उराँव लोक साहित्य गही बिढ़ना चान तली। Option number A 2011, option number B 2013, option number C 2019, option number 2021। तो एरा इदी गही उत्तारा एन पुलकन बेद्दा, अगर निमा गे पता रई तो एंगन कमेंट नू जरूर तेंगके हाँ, एन बल्ला लगदन इदी गही माने उत्तारा हाँ। तो आगे ना ई मेन्ता गही उत्तारा एन मल नन्ता लगदन, नाम अक्कु आगे मेन्तन अख़ओत हाँ। तो क्वेश्चन नंबर 56 रई का टंकी नू अख़, टंकी लिखचका रई, लेकिन इसन टुंकी मनो हाँ। एकैया नाम इन्द्रिइम, जैसे मदगी पेसना चाहे टटखा पेसना, यानी टुंकी पथिया, मतलब नागपुरी नू पथिया बअनर हाँ, और कुँड़ुख़ नू टुंकी बअनर, लेकिन इसन टाइपिंग मिस्टेक रई, आगे ना टंकी लिखचका रई हाँ। तो टुंकी नू अख़ टटखा रई, ईद एका गुनखी गही नमूद तली। तो इदी गही मतलब ऑप्शन रई गुन गुनखी, लेखा गुनखी, जोखा गुनखी, चुगुल गुनखी। तो इदी गही माने उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर B लेखा गुनखी हाँ। और क्वेश्चन नंबर 57 रई का गोठ फिंचका गही नमूद एकदा तली। ऑप्शन नंबर A um, option number B एम्बा, ऑप्शन नंबर C बैसकी, ऑप्शन नंबर D नड़ी। तो इदी गही माने उत्तारा ऑप्शन नंबर C यानी कि गोठ फिंचका गही नमूद मनो बैसकी। तो ऑप्शन नंबर C इदी गही सही उत्तारा हिके हाँ। क्वेश्चन नंबर 58 रई का टिपल उइजी पिंचका गही नमूद मल्ली। Option number A N, option number B नीन, ऑप्शन नंबर C नीकिम, ऑप्शन नंबर D हूदिम। तो टिपल यानी टिप टिप पौआ अख़तारई अदिन टिपल उइजी पिंचका बअनर। तो हूदिम, हूदिम यानी कि ऑप्शन नंबर D इदी गही माने उत्तारा मनो कालो हाँ। क्वेश्चन नंबर 59 रई का अयंग जिया लीला नू लीला ईदउर तलनर। Option number A Sita, option number B Jhumpa, option number C Thepa, option number D इन्नु ती एकदा हूँ मला। तो एरा अयंग जिया जे लीला रई, इया ता ईदउर ने हूँ मल्लर, यानी कि ऑप्शन नंबर D इदी गही माने उत्तारा मनो कालो। एरा सीता, झुम्पा, ठेपा ईद नम्है एड़पा ओन्टे उपन्यास पुथी ता पात्रर हिकनर। आगे ना ईर ने हूँ मल्लर अयंग जिया लीला ता पात्रर। आगे ना इदी गही माने उत्तारा ऑप्शन नंबर D, इया ता ने हूँ मल मनो हाँ। और एरा क्वेश्चन नंबर 60 रई। का डॉक्टर निर्मल मिंजस एका पुथी गही तर्जुमा नंजका रअदस? Option number A Kurukh grammar, option number B चुरकी डहरे, ऑप्शन नंबर C Oraon folklore, option number D कथ बिल्ली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो, 60 गही A, इदी गही मानी उतारा A मनो कालो, कुँड़ुख़ ग्रामर गही डॉक्टर निर्मल मिंजस जे रहचस आस तर्जुमा नंजका रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 61 रई, मुन्द रूपे ती संस्कार नीदी अड्डा इवंदा किसिम गही money? Option number A and, option number B मुन्द, ऑप्शन नंबर C नाख, ऑप्शन नंबर D पंचे। तो इदी गही मानी उतारा मनो कालो, मुन्द रूपे ती संस्कार मुन्द मनी, यानी कि तीन ठो मनी, हाँ। ओन्टे जनम मनी, ओन्टे विवाह मनी और ओन्टे मृत्यु मनी, यानी कि तीन ठो संस्कार मनी मुन्द रूपे नू, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर B मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 62 रई, का ची आयो कै रोज ती कीड़म रअदन, ई डंडी एका टीप ती होचका रई? तो ऑप्शन नंबर A सख, ऑप्शन नंबर B कीड़ा, ऑप्शन नंबर C अचरन ची अयंग, ऑप्शन नंबर D पचगी परिया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो सख, यानी कि झगड़ुस जे रहचस आस मंदिर हेद्दे उक्का रअदस और आस मतलब आलर गने नेआ नेआ की ओना लगियस और सुपट आ बारी सुमरी गही मंदिर काना मंजकी रहचा और आस अदिनुम बअदस चिदस का ची आयो कै रोज ती कीड़म रअदन। तो एन्ने लेखा कत्था जे असन रहचा, हाँ, सख टीप ती, हाँ। तो इदी गही मानी उतारा सख मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 63 रई, एका उइजी पिंजका एकअम पिंजका तरा चुंगुल ईदी अदिन नीदी अड्डा बअनर? ऑप्शन नंबर A उइजी पिंजका, ऑप्शन नंबर B गुनखी, ऑप्शन नंबर C नता गुनखी, ऑप्शन नंबर D चुगुल गुनखी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो 63 गही ऑप्शन नंबर D, यानी कि चुगुल गुनखी, हाँ। क्वेश्चन नंबर 64 रई, कुँड़ुख़ कथबिल्ली पुथी गही टूड़ू ने तली? ऑप्शन नंबर A Basanti Kumari Kujur, option number B PC bake, option number C professor Indrajit Oraon, option number D Ahlad Tirkey. तो इदी गही मानी उतारा मनो कालो, ऑप्शन नंबर B, PC बेकस ई पुथिन टूड़का रहचस, हाँ। एरा नन्ना क्वेश्चन रई 65, हाय रे एंग्है लोहरदगा बगड़ू भैया रे, कसा पितर सोंगोड़ सोंगोड़ बई, ई डीढ़न एका टीप ती होचका रई? ऑप्शन नंबर A ख़ेख़लन कमआ सोना, ऑप्शन नंबर B कुकोय बरात, ऑप्शन नंबर C ख़ेख़ेल खंजपा, ऑप्शन नंबर D हाय रे बेड़ा केरा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो 65 गही ऑप्शन नंबर A, हाँ, ख़ेख़लन कमआ सोना टीप ती ई कत्थन, मतलब ई लाइनन होचका रई, हाँ। क्वेश्चन नंबर 66 रई, का नीन एन्देरगे निंगड़िसिन देवान मल कमतअदी, निंगड़िस हूँ गा अकय लूरगर रअदस। तो इया ऑप्शन चिचका रई, एन ऑप्शनन मल पढ़आ लगदन, एंगा ई मेन्ता मल बुझारा, निमा गे बुझारा हन तो एंगन कमेंट नू जरूर तेंगके। इया मेन्ता एन्दरन मेन्ना बेद्दा लगी अदिन एन मल बुझुरकन, काहे कि गोट्टा टीपन एन बचिचकन, मुन्दा एन्ने लेखा कत्था एकसन हूँ मल ख़क्खरा, अंगे ना इदिन एन मल तेंगा लगदन। नीम अख़दर तो एंगन कमेंट नू जरूर तेंगके, हाँ। क्वेश्चन रई 67, डॉक्टर हरि उराँवस नीदी अड्डा अतख़ा कागद गही पिंछरुस तलदस। तो ऑप्शन नंबर A कुँड़ुख़ डहरे, ऑप्शन नंबर B Sarna फूल, ऑप्शन नंबर C बकपुन, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो इबड़ा हुरमी। इबड़ा हुरमी गही, हुरमी पत्रिका गही दिम संपादकस तलदस डॉक्टर हरि उराँवस। क्वेश्चन नंबर 68 रई का हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रकारात्मक अध्ययन नेखय टूड़का तली? Option number A Bimal Toppo, option number B PC bake, option number C doctor Hari Oraon, option number D Ahlad Tirkey. तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C doctor Hari उराँवस। एरा डॉक्टर हरि उराँवस जब PhD नंजका रहचस तो आस गही टॉपिक दिम रहचा हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रकारात्मक अध्ययन। तो ईस PhD ननो बारी दिम ई पुथिन टूड़का रहचस और आस गही PhD वाला टॉपिक हूँ ई दिम रहचा, हाँ। एरा क्वेश्चन रई 69, 1921 ईस्वी चान नू नीदी अड्डा गही कुन्दुरना मंजकी रहचा। ऑप्शन नंबर A Prahlad Tirkey, option number B दौले कुजूरस, ऑप्शन नंबर C Indrajit उराँवस, ऑप्शन नंबर D doctor निर्मल मिंजस। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, यानी कि दौले कुजूरस 1921 ईस्वी चान नू कुन्दुरका रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 70 रई का ढक्कर एका एदना नू भोटांग राजी कादस। ऑप्शन नंबर A मुलता, ऑप्शन नंबर B नाख़ता, ऑप्शन नंबर C पंचे, ऑप्शन नंबर D Shweta. तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, मुलता एदना नू ढकरस जे रहदस आस भोटांग राजी कादस। ढकरस भैर मला लेंड़गस हूँ इदी संगे संगे कादस, नीम याद ननके, हाँ। क्वेश्चन नंबर 71 रई का 1970 ईस्वी चान नू डॉक्टर निर्मल मिंजस एका कोहाँ लूर कुड़ियन कुल्लियस। Option number A Marwari, option number B Sant Paul, option number C Gossner, option number D Xavier. तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C गोस्सनर कॉलेज। एरा डॉक्टर निर्मल मिंजस जे रअदस, सॉरी, आस नम्है मझी नू अक्कुन मल्लस, तो अदिन रअदस मल बओत, रहचस। आस जे रहचस राँची नू गोस्सनर कॉलेजन हुरमिन ती मुन्द आस कुल्लियस और अइय्या आस एन्ने नियम कानून उइयस का नीकिम, चाहे आस साइंस पढ़ा लगदस, कॉमर्स या तो फिर आर्ट्स पढ़ा लगदस, आसिन एका जइता सिखदस, आसिन तंगआ अयंग भखन पढ़ना जरूरी रई, तबेम आस अइय्या एडमिशन होआ लगियस। एन्ने लेखा कत्था आस गोस्सनर कॉलेजन कोल्लर की नियम लागू नंजका रहचस, हाँ। और एरा इय्या जे रई डॉक्टर निर्मल मिंजसिन कुँड़ुख़ कत्था गही, कुँड़ुख़ भाषा गही खुटा हूँ बाचका रई, हाँ। आसिन कुँड़ुख़ भाखा गही खुटा बअनर, हाँ। एन्देरना का टूड़ना बचना नलखन डॉक्टर निर्मल मिंजसिम ओरे नंजका रहचस, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई 72, सख ख़ीरी नू टुम्पा तम्बस गही एन्देर नामे रहचा। ऑप्शन नंबर A झगड़ू, ऑप्शन नंबर B Jhumpa, option number C कलवा, ऑप्शन नंबर D बगड़ू। तो इदी गही मानी उतारा मनो कालो झगड़ू, टुम्पा तम्बस गही नामे झगड़ू रहचा, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 73 रई, कुँड़ुख़ पुरखा डंडी गही बिहाइत तली। ऑप्शन नंबर A मेन्ता उतारा मनी, ऑप्शन नंबर B बेड़ा अरा चंदो नू खटका रई, ऑप्शन नंबर C कड़ी नू हेचका रई, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। एरा निमन एन कभी भी डंडी तेंगदन, तो नीम मेंजकर रअदर हन का ओन्टे सवाल मनी, ओन्टे जवाब मनी, तो ईद हूँ कुँड़ुख़ कत्था गही एन्देर बिहाइत हिके। और तेंगदन का बेड़ा अरा चंदो नू खटका रई, एरा हुरमी चंदो, यानी कि 12 महीना गही 13 ठो रागे रई। आंगे ना ओन्टे रागन, मतलब नन्ना नन्ना, यानी कि अलग अलग, मतलब एका मौसम नू एन्देर डंडी कमचका रई, अदिन नन्ना नन्ना चंदो नू नाम पाड़ा पोलदत। ईद हूँ कुँड़ुख़ कत्था गही ओन्टे बिहाइत दिम हिके। और कड़ी नू हेचका रई, यानी कि कड़ी नू ओन्टे सवाल मंजा तो ओन्टे जवाब मनो, और एन्देर कत्थन बअना गही चिहुट नंजका रई, आद कड़ी नू हेचका रई, यानी कि ईद हूँ कुँड़ुख़ कत्था गही ओन्टे बिहाइत दिम हिके। तो इदी गही मानी उतारा इबड़ा हुरमी मतलब मनो कालो, हाँ। तो एरा ऑप्शन नंबर D, हाँ। क्वेश्चन नंबर 74 रई का कुँड़ुख़ पुरखा डंडी नू नीदी अड्डा भखा बग्गे मेसरकी रई। Option number A Mundari, option number B Kharia, option number C Nagpuri, option number D इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, कुँड़ुख़ पुरखा डंडी नू नागपुरी भाखा गही बग्गे मिसरना मंजकी रई, हाँ। क्वेश्चन नंबर 75 रई का एंग्है हूँ आलर रअनर एड़ो तरते पंचर जुमरअर नेवई तोड़ आखने दव मनो एन्ने ने बाचा। ऑप्शन नंबर A पढ़ियर, ऑप्शन नंबर B तिल्लियस, ऑप्शन नंबर C बड़ियस, ऑप्शन नंबर D बेलस। तो इदी गही मानी उतारा मनो कालोस का ऑप्शन नंबर C, यानी कि बड़ियस हूँ, बड़ियसिम बअदस का एंग्है हूँ आलर रअनर एन्देरना का बेलस गही कत्थन, सॉरी, तिल्लियस गही, इसन जे रअनर, मतलब बड़ियसिन एकले नन्नर चिअनर और पद्दियर ओन तरा मन्नर कानर और ईस गही ने हूँ आलर मल्लर एन्ने लेखा कत्था मनी। आंगे ना बड़ियस बअदस का एंग्है हूँ आलर रअनर एन्ने लेखा बअर की एंगा गे हूँ बेड़ा चिआ एन्ने लेखा आस बड़ियसिम बअदस, हाँ। क्वेश्चन नंबर 76 रई का नीतम नीतम सापड़ारएन अयो गो उन्दुल बेचा पुल्लेन एका परब ता डंडी तली। ऑप्शन नंबर A Phaggu, option number B ख़द्दी, ऑप्शन नंबर C करम, ऑप्शन नंबर D Sohrai. एरा इदिन एन चेरोम तिंकर अदन का इदिन एका करम नू, सॉरी, एका परब नू ई डंडिन पाड़नर, हाँ। तो एरा ई डंडी जे रई, इदिन एन निमन चेरो दिम मेन्ताचका रअदन, आंगे ना नीम इदिन कालर की एरके और एंगन कमेंट नू तेंगके का इया एन्देर डंडी मनो, हाँ। ओन्टे, मतलब नीकिम रहचर एंगन कमेंट नंजका रहचर का इदिन ख़द्दी नू हूँ पाड़नर। मुदा एन एन्ने मल मेंजका रअदन, इदिन एन इकला करम नू मेंजका रअदन। अगर नीम मेंजका रअदर, तो एंगन जरूर कमेंट नू तेंगके, काहे कि एन ओन्टे आलस गही कत्थन मल पत्ता ओंगदन। जब तक नीम होरमर मल तेंगोर का इदिन ख़द्दी नू हूँ पाड़नर, तो तब तक एन मल पत्तोन। एन्देर ना का एन इदिन, ई डंडिन करम नुम पाड़नन मेंजका रअदन। आंगे ना निम्है एन असरा एरोन का नीम ख़द्दी नू हूँ का ई डंडिन, डंडी गही रागेन मेंजका रअदर, तो एन निम्है कमेंट गही असरा एरोन, हाँ, नीम एंगन जरूर तेंगके। क्वेश्चन नंबर 77 रई का नीदी अड्डा संस्कार नू डंडी बग्गे ख़क्खरई, यानी कि ऑप्शन नंबर A कुन्दुरना, ऑप्शन नंबर B बेंजा, ऑप्शन नंबर C मुंजुरना खेअना, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो संस्कार गही जे कत्था मनी अइय्या बग्गे डंडी जे रई बेंजा नू ख़क्खरई, बेंजा डंडी बग्गे ख़क्खरई संस्कार नू। आंगे ना ऑप्शन नंबर B इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 78 रई का लीला अरा झरियो गही दोस्ती यारी एकसन money. Option number A पेठ, ऑप्शन नंबर B Jatra, option number C लूरकुड़िया, ऑप्शन नंबर D डहरे। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, लीला अरा झरियो गही दोस्ती यारी जे रई आद लूरकुड़िया नू मनी, हाँ। क्वेश्चन नंबर 79 रई का जीनन नीन मानी मोध्रकय एका टीप नू बाचका रई। ऑप्शन नंबर A जुड़ी, ऑप्शन नंबर B नीन जुड़ी, ऑप्शन नंबर C जिया खुदखारई, ऑप्शन नंबर D नाम उज्जोत एकासे। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, यानी कि जिया खुदखारई कत्था जे रई, ई मतलब जिया खुदखारई टीप ती होचका रई, कत्थडंडी ती होचका रई, ई लेखा लाइन, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C मनो कालो। ऑप्शन नंबर 80 रई, पुनइस तंग ममुसिन मेख़ा कादस दरा एकसन बेड़ारदस कादस। ऑप्शन नंबर A पेठ नू, ऑप्शन नंबर B टोड़ंग मझी नू, ऑप्शन नंबर C Jatra नू, ऑप्शन नंबर D इया ती एकदा हूँ मला। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B टोड़ंग मझी नू एबसरदस कादस, हाँ। क्वेश्चन नंबर 81 रई का कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य पुथी गही टूड़ू ने तली। Option number A doctor Hari Uraons, option number B professor Mahesh Bhagat, option number C professor Ramdas Oraon, option number D doctor Ramkishore भगत। तो इदी गही मानी उतारा मनो कालो 81 गही B, professor Mahesh भगतस कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य पुथिन टूड़का रअदस, हाँ। नन्ना मेन्ता रई का ची अयंग कोंको तुम्बा, एन अयंग जुगी मना कादन, राजी गा कीड़ा मंजा, एन अयंग जुगी मना कादन, मइय्याँ टूड़का डंडी एकदा तली। ऑप्शन नंबर A असारी, ऑप्शन नंबर B Dhudiya, option number C ख़द्दी तोकना, ऑप्शन नंबर D लुझकी। एरा ई डंडिन एन निमन मेन्ताचका रअदन, इदी गही रागे हूँ तिंगका रअदन और इदिन एका चंदो नू पाड़नर अदिन हूँ एन तिंगका रअदन। आगे ना इदिन इन्ना एन मल तिंगोन, नीम कमेंट नू एंगन तिंगके का इदी गही मानी उतारा एन्देर मनो, हाँ। ऑप्शन नंबर 83 रई का असारी डंडी बग्गे एन्देर ती नता उई। ऑप्शन नंबर A बेंजा पाही, ऑप्शन नंबर B परब त्योहार, ऑप्शन नंबर C जतरा सेंदरा, ऑप्शन नंबर D खेती पति। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D खेती पति ती असारी डंडी बग्गे नता उई, हाँ। ऑप्शन नंबर 84 रई का पद्दियर बढ़ियासिन पंच ओन्द्रआ गे एव उल्ला बेड़ा चिअनर। तो इदी गही ऑप्शन रई A ओन्द, B एड़, ऑप्शन नंबर C मून्द, ऑप्शन नंबर D नाख। तो पद्दियर जे रअनर बढ़ियासिन नाख रोज बेड़ा चिअनर पंच ओन्द्रआ गे, हाँ। इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर D मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 85 रई का कुँड़ुख़र गही नेग अरा धरम नेखय टूड़का टीप तली। ऑप्शन नंबर A दौले कुजरस, ऑप्शन नंबर B Jambua Kujur, option number C Inderjit Oraon, option number D Franziska Kujur. तो इदी गही मानी उतारा मनो कालो जम्बुआ कुजूर, यानी कि ऑप्शन नंबर B कुँड़ुख़र गही नेग अरा धरम पुथी जम्बुआ कुजरस गही टूड़का तली, हाँ। क्वेश्चन नंबर 86 रई, झरियो तंगड़ी गही एन्देर नामे तली। ऑप्शन नंबर A झरना, ऑप्शन नंबर B लीला, ऑप्शन नंबर C झनु, ऑप्शन नंबर D बतिया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C झरियो तंगड़ी गही नामे झुनु रहचा, हाँ। क्वेश्चन नंबर 87 रई, जिया खुदखारई टीप नू नेखय जिया खुदखारई? ऑप्शन नंबर A अयंग गही, ऑप्शन नंबर B बंगस गही, ऑप्शन नंबर C ख़द्दर गही, ऑप्शन नंबर D होरमर गही। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि अयंग गही जिया जे रई, जिया खुदखारई टीप ता नेखय जिया, मतलब अयंग गही जिया जे रई आद खुदखारई, हाँ। नीम एंग्है, एन जब ई कत्थन एन बचताचका रहचकन अदिन नीम ध्यान ती ईरकर रअदर होले अख़ओर, हाँ। अगर मल हूँ अख़ालदर तो प्लेलिस्ट नू कालर की ई कत्थन एन ओंघोन और बचकी, हाँ। क्वेश्चन नंबर 88 रई, का ई पुथी दौ रई? ई बकपुन नू दौ बक एन्दरा गही बिहय तेंगा लगी? Option number A E, option number B पुथी, ऑप्शन नंबर C रई, ऑप्शन नंबर D दौ। तो पुथी गही दौ, मतलब पुथी दौ रई अदी गही एन्देर बिहयतन आद तेंगा लगी, आंगे ना ऑप्शन नंबर B सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 89 रई, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू धुमकुड़िया इवंदा किसिम गही मनी? ऑप्शन नंबर A ओन्द, ऑप्शन नंबर B एंड़, ऑप्शन नंबर C मुन्द, ऑप्शन नंबर D नाख़। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, यानी कि एंड़, यानी ओन्टे जोंख़ एड़पा मनी और ओन्टे पेल्लो एड़पा मनी, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 90 रई, का जुड़ी टीप गही टूड़ुस ने तलदस? ऑप्शन नंबर A दौले कुजरस, ऑप्शन नंबर B Inderjit उराँवस, ऑप्शन नंबर C doctor Hari उराँवस, ऑप्शन नंबर D professor Mahavir उराँव। तो इदी गही मानी उतारा मनो कालो, का जुड़ी टीप गही टूड़ुस तलदस, ऑप्शन नंबर A दौले कुजरस, हाँ। क्वेश्चन नंबर 91 रई, का तली बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन नंबर A हिके, ऑप्शन नंबर B मल तली, ऑप्शन नंबर C मल्ली, ऑप्शन नंबर D मल हिके। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, यानी कि मल्ली, यानी तली बक गही बिड़दो बक मल्ली मनी, हाँ। क्वेश्चन नंबर 92 रई, का रंपा, इसन चलपा लिखचका रई, लेकिन इसन मन्ना चाही रंपा चंपा एका जतरा नू अरगनर। ऑप्शन नंबर A बेड़ो जतरा, ऑप्शन नंबर B मुड़मा जतरा, ऑप्शन नंबर C Ind जतरा, ऑप्शन नंबर D रंथ जतरा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो मुड़मा जतरा, हाँ, ऑप्शन नंबर B इदी गही मानी उतारा मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 93 रई, तीना गही संगी बक एन्दरा तली। ऑप्शन नंबर A डेब्बा, ऑप्शन नंबर B अड्डे, ऑप्शन नंबर C चोक्खो, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि तीना बक गही संगी बक डेब्बा मनी, हाँ, तीना डेब्बा बअदत मला। क्वेश्चन नंबर 94 रई, का एका पेठ नू लॉटरी बीस रआ लगिया। ऑप्शन नंबर A समुक तल्ला, ऑप्शन नंबर B एतवारी, ऑप्शन नंबर C होसीमारा, ऑप्शन नंबर D सतरंजी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो 94 गही A, समुक तल्ला पेठ नू एन्देर लॉटरी जे रहचा आद बीस रआ लगिया, हाँ। क्वेश्चन नंबर 95 रई, का ठकरिस नेकन नेकन ठकचका रहचस। ऑप्शन नंबर A बढ़ियासिन, ऑप्शन नंबर B मलंग लदउसिन, ऑप्शन नंबर C बेलासिन, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इबड़ा हुरमारिनुम एन्देर ठकरिस जे रहचस ठकचका रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 96 रई, का अहलाद तिर्किस गही कुन्दुरना नीदी अड्डा ईस्वी चान नू मंजकी रहचा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर, 1917 नू अहलाद तिर्किस कुन्दुरका रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 97 रई, का नीम गही ओन्द गनया एन्देर मनो। Option number A N, option number B M, option number C एंगन, ऑप्शन नंबर D नीन। तो इदी गही मानी उतारा मनो कालो नीम गही ओन्द गनया नीन, हाँ। क्वेश्चन नंबर 98 रई, डंडा कटना नू एन्देर एन्देर आलो गही चाड़ मनी। चुल्हा, ख़ज्ज, ख़ेर, B आपदा ती ख़िल, यानी कि इबड़ा हुरमी गही, मतलब ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 99 रई, का कुक्कोस बरचका रहचस एका परिया गही नमूद तली। ऑप्शन नंबर A रअना परिया, ऑप्शन नंबर B बरना परिया, ऑप्शन नंबर C केरका परिया, ऑप्शन नंबर D चेड़ा परिया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, यानी कि केरका परिया मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 100 रई, का रकस बेलस सैका ती ख़िल अंड़सतऊ आलरिन नीदी अड्डा नू खुटआ लगियस दरा मोख़ा लगियस, दरा मोख़ा लगियस। ऑप्शन नंबर A तेला खुटा, ऑप्शन नंबर B पन्ना गही खुटा, ऑप्शन नंबर C बाँस खुटा, ऑप्शन नंबर D, अइय्या ती एकदा हूँ मल्ला। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D, इय्या ती एकदा हूँ मल्ला, काहे कि एन ई टीपन बचचकन एन्ने लेखा कत्था एकसन हूँ मल पता लग्गिया। हाँ, तो एन घोखदन का निम्है मेन्ता जे रहचा आद क्लियर मंजा केरा हन, निम्है जिया नू जे कन्फ्यूजन रहचा आद अक्कुन क्लियर मंजा केरा हन। तो मतलब एन नीम एंग्है वीडियोन एरकर तो अदी मतलब निम्है मेन्ता गही उतारा पुरचा केरा और एंग्है ती जे गलती मंजा और एन मतलब एकदा एकदा गही बलकन अदिन एंगन जरूर कमेंट नू तेंगके और एंग्है वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू एंग्है पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।